जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो आप मन के बहुत रिक्वेस्ट के बाद मैं ह आज लेके आए हूँ अपन ब्लाउज कलेक्शन, जेला मैं ह कोरबा ले सिलवा के लाए हूँ सबला, है ना। अउ दीदी के भी हे अउ मोर भी हे। तो अभी जितना ला मैं ह कोरबा ले सिलवा के लाए हूँ ना, तेन मन ला मैं आप मन ला दिखात हवं, है ना। तो चला स्टार्ट करथन, ज़्यादा बात ना करते हुए, है ना। अउ बहुत सारा साड़ी मन मोर ह मीशो के हवय, ओला बतात भी जाहूँ मैं ह, है ना। अउ पहिन डरे हूँ त साइड में फोटो भी डाल दूहूँ मैं ह, आप मन देख लिहे। त सबसे पहले मैं दिखात हूँ ये वाले ब्लाउज ला। ये दे, ये मोर पर्पल कलर के जो साड़ी पहन के गे रहेंव अभी ना मोर मायके, तेन साड़ी के ओखर ब्लाउज हवय। अउ ये दे आस्तीन म डिजाइन लगा दी हे, बना दी हे कुछ इस तरीके से। ऐसे तो ये वाली साड़ी के जो ब्लाउज आथे ना, वो रेडीमेड आथे, लेकिन मोर हा रेडीमेड नहीं आ रहिस हवय, है ना। अउ त मोला सिलवाए ल पड़िस, अच्छा भी लगिस, रेडीमेड नहीं आइस त सिलवाए ल पड़िस, त अपन मर्जी से सिलवा सकत हन, है ना। त ये सामने कुछ इस तरीका से हवय, अउ सामने म दे दिए हवय ये दे बेल्ट, जेमा बना दिए हे दे फ्लावर्स, अउ एक ठो बटन लगा दिए हवय हुक वाले दे, हुक लगवा दिए हूँ तीन ठो, ये दे। अउ मस्त डबल वो हे लगे हुक वाले, अगर टाइट करना है त ये वाले में लगा ले, अउ अगर थोड़ा ढीला करना है त ये वाले में लगा दे, दोनों में दे दी है बढ़िया से दे। तो मैं एला लगा देथव फिलहाल पहली, है ना, हो गई। अउ एकर बैक साइड दिखाथव, ये दे पीछे सिंपल हवय, गोल मस्त, अउ रस्सी लगा दिए हवय, अउ साइड में दे दिए हवय चैन, चैन दे दिए, हुक वाले नहीं बनवाए, चैन वाले बनवाए हव। हाँ, ये हो गए मोर पहला ब्लाउज, है ना। अब मैं दिखात हूँ दूसरा, और बाकी सब ये करे है ना, वो खुद से अपन मस्त बनाए हवय, लगा दिए हवय। ये बैक साइड जो डिजाइन डाले है, ओला आस्तीन में भी डाल दिए हवय। तो ये हो गए मोर पहला ब्लाउज। और दूसरा दिखात हूँ, ये हा मीशो के ना, मीशो से मंगाए रहे हन, ऑनलाइन में खरीदे रहे हन। और दूसरा नन्हे के जो मुंडन में पहने रहे सब झन, सेम साड़ी, है ना, त ये दे, ये वाले एक ठो, एकर आस्तीन हा, ये मेरा कुछ फूले हुए डिजाइन हवय, ऐसे पहिनबे त पता चलथे, ऐसे नहीं चले, ये मेरा फूले वाले है। ये दे, सामने सिंपल, अउ पीछे की डिजाइन है कुछ इस तरीका से। अउ एकरो साइड में दे दिए हवय चैन। सबके सब पहिने रहेन, छोटियो पहिने रहिसे, रानियो पहिने रहिसे, महू पहिने रहेंव अउ दीदियो पहिने रहिसे, चारों झन। बस मितानिन नहीं पहिने रहिसे, तभी मितानिन बर भी मंगाइसे दीदी ह लाल कलर के, आप मन देखे हो। हमन के बर्थडे वाले जो ब्लॉग रहिस ना, ओमा देखे होवा, पहिने रहिस होही। अउ गर्मी भी लगत हे, काबर कि पंखा ल बंद कर दिए हूँ मैं ह, नहीं तो फिर पंखा चलतिस ना, त पंखा के आवाज़ ज़्यादा आतिस, मोर आवाज़ कम आतिस, तेखर ले मैं पंखा ल बंद कर दिए हूँ। अब तेखर ले गर्मी लगत हे, चैन थोड़ा टाइट हो गई है, है ना। तो ये दे मोर दूसरा ब्लाउज, कुछ इस तरीका से ओकर डिजाइन है। एमा ना फोम लगवा दिए हूँ मैं हा, काबर के अगर पीछे में दे डिजाइन दे दी है ना, तेखर ले मैं हा फोम लगवा हा, वरना फिर सिमिज वगैरह दिखथे तेखर ले। मोर डिजाइन बहुत अच्छा लगिस एखर बैक साइड के। अब डिजाइन ला खुद से हमन बताएन भाई, अउ कोई कोई डिजाइन ला अगर दिमाग में नहीं आतिस ना, तो बोले ते अपन से डाल दे ऐसे के, तो अपन से डाले से हो गया मोर वो दूसरा ब्लाउज कलेक्शन। एहू साड़ी ला मैं हा मीशो से ही लिए रहेंव। अब तीसरा दिखात हूँ अपन, तीसरा ये जेला मैं अभी शॉपिंग करे गे रहें तखतपुर, त पहिन के गे रहें। ये दे, एकर आस्तीन, एमा जो साड़ी के बॉर्डर है ना, ओला लगा सकत हे, लेकिन वो सोचिस कि कोई भी साड़ी में अउ तैं पहिन सकत हस, ब्लाउज ला सिंपल है तो ब्लू कलर के, त कोई अउ साड़ी में भी पहिन सकत हस, तेखर ले मैं बॉर्डर ला नहीं लगात हूँ के, त बॉर्डर ला नहीं लगाइसे ओहा। अउ एकर डिजाइन दे कुछ इस तरीका से हवय आस्तीन के। ये दे बैक साइड। अउ ये ह फ्लावर्स बने दे, अउ ए मेर एक ठो मोती नहीं लगा हे। ए मेर मोला कहे रिहिस हवय, बटन वटन लगा लेबे कहिके, त मैं कहा, "लगा के दे दे मोला, मोर भरोसा में छोड़बे त मैं नहीं लगाऊँ, इसने पहिन लूँ," कहिके। त वइसने छोइस, मैं इसने पहिन देव, है ना। अउ देहू में चैन दिए, मोर जितना भी ब्लाउज बन के अभी आए ना, तेन में सब में मस्त चैन दे दिए हवय, हुक वाले कोई रोल नहीं हवय, है ना। त ये दे हो गे तीसरा ब्लाउज, है ना। ए साड़ी ला पायल दीदी लेके आ रिहिस हवय, है ना, अम्मा के लिए। त अम्मा तो ब्लाउज सिलवाए नहीं, ले दे के एक ठो साड़ी के ओखर ब्लाउज सिलवाए रहे मैं, पीला वाले के, जेला मातृ पितृ दिवस में खरीदे रहे तेने वाले ला। ओकर बाद वो नहीं सिलवाए हवय, त मैं सिलवाए रहे ब्लाउज ला। अउ ओकर बाद मैं दिखात हूँ चौथा ब्लाउज, जेला मैं अभी फिलहाल पहिने रहे हूँ अपन बर्थडे में। बर्थडे मनाए हन ना, 3 दिन पहिने रहे हूँ। सामने से कुछ इस तरीका से हवय, अउ अस्तीन के डिजाइन हे, अउ दिखत नहीं हे। ओ, ए दे, अस्तीन के डिजाइन ईंटा कट में हेवय अउ स्टोन लगा लगा दिए हे दे। अब एक ईंटा कट के डिजाइन में पीछे के जो हे ना, तेनो ह हवय। पहली तो मैं सोचत रहें, एला मैं पहिनहूँ तो मोला गड़ही कहिके, लेकिन नहीं गड़िस हे ज्यादा। ये दे। तो पता नहीं चलत हे। ये पीछे डिजाइन ईंटा कट में हेवय, अउ ये दे रस्सी ओखर मस्त लगत हे मोला रस्सी। हमर सूट के जो रस्सी हे ना, ओहो अइसने डिजाइन में हवय, अउ एकरो ह मस्त दे हेवय। अउ एहू साड़ी ला मैं ह मीशो से ही खरीदे रहेंव। बहुत झन मन पूछत रहा ना कि अपन साड़ी ला कहाँ से खरीदे हच अउ कतना के, त कतना के तेला तो प्राइस ला भुला गे हंव। फिर से देख के अगर प्राइस एमे डाल दूहूँ मैं ह, देख लिहा अपन बाद म। ऐसे मोला पता नहीं हे, है ना, भूल गे हंव। बहुत दिन से खरीदे रहिबे ना तो पता नहीं रहे, भूल जाथंव। ये साड़ी मन तो मोर बहुत पुराना हे, जब मैं ह पेपर दिलाए कोरबा गे रहेंव ना, वही समय सबला मैं ह लेके गे रहेंव। ओखर पहिली के ले डले रहेंव, लेकिन सबला लेके गे रहेंव ब्लाउज सिलवाए बर। तेन अभी गे हन नन्हे के मुंडन म, त लेके आए हन। अब ओतका दूर बार बार आना जाना तो होवय नहीं, दे दे रहिथंव सिलवाए बर। अभी दो ठो साड़ी मोर बचे हेवय, एक ठो मोर मम्मी दे हेवय तेन ह, अउ एक ठो नन्हे के भी मुंडन करिस हे ना, त दिस हे छोटी ह, तेन ह, दो ठो बचे हेवय, अउ दोनों के ब्लाउज नहीं सिलवाए हंव, तो सोचत हंव उसलापुर म सिलवाहूँ, मोर मितानिन सिलवाथे ना, तिहे सोचत हंव। अब देखबो आगे का होथे। त ये हो गे मोर चौथा ब्लाउज, एहू ह मीशो से लिए हंव मैं। अपन चारों साड़ी ला मैं ह, मतलब तीनों जो ब्लाउज दिखाए हंव, एक ठो ये वाले छोड़ के जेला पायल दीदी दिए हे, वो तीनों ला मीशो से लिए हंव मैं ह। अब दिखात हंव मैं ह, मैं अपन चार ठो दिखा डले हंव, अब चार ठो दिखात हंव दीदी के, है ना। तो सबसे पहले मैं स्टार्ट करत हंव, ओखरो चारों ह नेट वाले हे ना, ये वाले हरा वाले, जेकर सामने एकदम सिंपल हे मस्त, अउ अस्तीन कुछ इस तरीका से हे, अस्तीन में दे डिजाइन दोनों साइड के अस्तीन में। ए साड़ी पहिन डले हेवय, लेकिन ब्लाउज नहीं सिला रहिस ओखर, है ना, त ब्लाउज दे सिलवाइस हे, काहे के यहाँ अच्छा से कोई सिलबे नहीं करे अउ बिगाड़ देथे त मजा नहीं आए, है ना, तेखर ले नहीं सिलवा रहिस हे। अउ ये दे पीछे के डिजाइन ला, ये डिजाइन ला दीदी खुद से बता रहिस हेवय, अउ मोला सबसे प्यारा लगिस हे डिजाइन ह, एकदम ज्यादा सुंदर लगिस हेवय। ये बैक साइड के डिजाइन हे ओखर, अउ साइड में ये चैन। ठीक, त ये हो गे दीदी के पहला ब्लाउज। अउ एला दीदी ह दुकान से खरीदे से, बिलासपुर से खरीदे रहिस एला साड़ी ला। ठीक, अउ ओखर बाद में दिखात हंव ये वाले साड़ी ब्लाउज, एला तो मीशो से खरीदे रहेन। अउ ये हे गोपी बाही के फुग्गा फुग्गा अस्तीन के दे, है ना। त दीदी के ब्लाउज के डिजाइन अउ छोटी के ब्लाउज के डिजाइन दोनों सेम हेवय, मतलब बैक साइड के ह सेम हे, नहीं हेवय, अस्तीन ह ना जो हेवय वो ह सेम हेवय दोनों झन के, है ना, ऐसने। अउ पीछे के डिजाइन दीदी के कुछ इस साइड, इस टाइप के हे दे, मस्त दे फ्लावर से एम बटन लगा दिए हेवय, ईंटा कट में हेवय हुआ। अउ एती बर हे साइड में चैन, अउ छोटी के हे गोल गला के पीछे के, है ना, वो सिंपल बनवाए हेवय। अउ जैसे मोर ये वाले में हेवय ना झूमर बनाए, तैसने हैवी वाले झूमर बनवाए हे, सिंपल रखे। त ये हो गे दीदी के दूसरा ब्लाउज, है ना। अउ एहू ला हमन ह मीशो से खरीदे रहेन, है ना, ऑनलाइन होहे। त हो गे दीदी के बस एक ठो ब्लाउज है ना, साड़ी ऑनलाइन आए हवे, यही वाले है, बाकी सब ह ऑफलाइन ही दुकान से खरीदे हवे। तब मैं दिखात हव दीदी के दूसरा ब्लाउज कलेक्शन, काबर कि ये वाले ला ना दीदी ह पहिने रहिसे, अभी हमन बर्थडे मनाए हन ना, तेन म पहिने रहिसे। अइसना डिजाइन बना है। और बाकी दीदी ना अपन जितना भी ब्लाउज है ना, ओकर डिजाइन ला वो खुद बताए हवय। अवस्थी ने दे सिंपल हवय, एमे डिजाइन और पीछे के, ए पीछे के डिजाइन। ब्लाउज मन के ना जितना भी डिजाइन होथे ना, ए इसना वर्क वाले, तेला पीछे म ही दे दे रहिथे, सामने में नहीं दे करे। सामने में रहिथे, बहुत कम ब्लाउज के सामने में रहत होही, नहीं तो फिर बाकी बस सब पीछे में, पीछे में रहिथे। त ये हो गे दीदी के तीसरा ब्लाउज, तीसरा ब्लाउज। अउ एमा मस्त दे मोती भी लगे हे, बहुत सुंदर लगत रहिसे। अउ एदे साइड साइड में लगा दी है, बॉर्डर टाइप दे दी है, है ना। तो ये हो गे दीदी के तीसरा ब्लाउज। अब लास्ट दिखात हव चौथा, जेला दीदी ह नन्हे के बर्थडे पार्टी में पहिने रहिस हवय, है ना। एक दे रेड वाले, ये ह चौकोन गला के हवय, है ना। अउ एमा हेवय रस्सी दे दी है ना बांधे बर सामने में। साइड में दे दी है, मतलब नीचे साइड में दे दी है, सामने में ही एदे रस्सी बांधे बर दीदी झांकत हे। त एदे दे दी है रस्सी बांधे बर साइड में, है ना। अउ एकर आस्तीन है अलिफ लैला। अलिफ, अलिफ लैला वाले कहाथे एदे। अउ एमे दे दी है एदे बॉर्डर मस्त। पहिनबे त अच्छा लगथे सब ह, अउ वैसे देखबे ना त इतना ज़्यादा पता नहीं चले, अउ साड़ी के साथ पहिनबे ना तब पता चलथे कि हाँ ऐसे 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 कहिके। ऐसे ए नेट ला ना अलग से खरीद के लगाए हवय, अउ साड़ी के नेट म तो बचतिस नहीं, तेखर ले अलग से खरीद के लगवाए हवन हमन ह। अउ एखर बैक साइड के डिजाइन कुछ इस तरीका से हे। एदे साइड साइड में मस्त फूल बना बना के ना मोती लगा लगा दिए हे दे। अउ साइड में चैन। मोला ओखर जो सिलथे ना, ओखर ए आदत अच्छा लगथे कि वो अपन से भी डिजाइन बना देथे, काहे के खाली खाली कुछ लगत रहिथे या फिर अच्छा नहीं दिखे ना, तो वो बनाथे अपन देख के, है ना। तो मैं बता बस देथव, तो हाँ मस्त बना। तो कोरबा वाले मोर जितना भी सब्सक्राइबर हवा ना, जेन मन सिलवाना होही, तेन मन ह ओकर से संपर्क कर लिहा। अउ मैं तो एड्रेस ऐसे बताए रही हूँ, बाल विहार स्कूल के सामने में रहिथे करके। अउ पूछिया ना वहाँ ओमेर जाके, त बता दिही कोई भी करा कि पायल जो ब्लाउज सिलथे टेलर, ओकर घर कोन हे ऐसे कहिके, त बता दिही। त ये होगे मोर ब्लाउज कलेक्शन आज के कंप्लीट। त कैसे लगिस वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिया। अउ बहुत जल्दी मैं अपन झुमका कलेक्शन भी लाहूँ। कमेंट करे रहिस एक झन दीदी ह, बहिनी ह, जो भी हो, ओकर नाम तो भूल गए मैं ह। त झुमका कलेक्शन भी बहुत जल्दी लेके आहूँ मैं ह, है ना। ओकर बाद फिर जो साड़ी है, एमन के जितना भी ब्लाउज है ना, ओमन के साड़ी, त वो साड़ी कलेक्शन भी लेके आहूँ, ठीक है। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और ब्लाउज मन कैसे लगिस हे वो कमेंट करके जरूर बताहा, और अपन मया दुलार इसने बनाए रखिया। तब आप मन हमला देव विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।